नमस्कार, वोकल टीवी के लिए मैं अभिषेक वर्मा और अभी मैं मौजूद हूँ शासकीय हाई स्कूल बहरछरी में। और यहाँ की जो मूलभूत समस्याएं हैं, विगत 5 साल से चली आ रही है। आप देख सकते हैं कि कैमरामैन से कहूँगा कि दिखाएं कैमरा में कि यहाँ जो समस्या है, रोड की समस्या, ना यहाँ खेलने के लिए कोई जगह है और ना ही स्काउट गाइड के लिए कोई जगह है। यहाँ कोई प्रावधान नहीं है बच्चों लोगों के लिए। और यहाँ क्या क्या समस्याएं हैं, हमारे साथ तमाम बच्चे लोग मौजूद हैं, उनसे सीधा चर्चा करके जानते हैं कि क्या समस्या है और उन समस्याओं की निराकरण आखिर क्यों नहीं होती। इन सभी मुद्दों पर हम आज बच्चे लोगों से बात करेंगे। क्या नाम है? My name is Sagar. कौन सा क्लास में? 10वीं। का समस्या है स्कूल में? बस ये का बोलथे, ग्राउंड नहीं है, फिर सड़क वड़क नहीं है, फिर सफाई कर्मचारी, फिर स्टेज कुछ भी नहीं है, कुछ भी कार्यक्रम नहीं हो पाए यहाँ पास। और फिर आप देख सकते हो कि मतलब कि पौधा वौधा के प्रोटेक्शन बर हमन ह फिर आसपास के पेड़ पौधा मन ला काट के झाड़ मतलब कि लगाए हवन। और फिर बाकी सब आप देख सकत हो। अच्छा, ये बाउंड्री वॉल नहीं बने है, एको बार चर्चा करे है, ये विषय में चर्चा होय? चर्चा तो बहुत बार होय, लेकिन ना यहाँ से बहुत ज़्यादा प्रेशर देथे, उसके बाद भी ना आगे चल के कोई काम नहीं हो पाए। अच्छा, कौन प्रेशर देथे? मैम, सर, फिर बच्चा मन भी मतलब कि बहुत ज़्यादा प्रेशर देथे, लेकिन सामने वाले में जो है प्रेशर? अब अध्यक्ष उध्यक्ष मन ला। लेकिन अध्यक्ष मन काम नहीं कोई काम नहीं करे। अच्छा, अभी तक कोई एक्शन नहीं ले हे वहाँ? कोई एक्शन नहीं है। अब जो हम ही मन यहाँ पास से मतलब कि मिट्टी उठा उठा के ना यहाँ पास से दे कुछ कार्यक्रम हो जाए करके मंच बनाए हैं, फिर भी अब आगे तक कोई ध्यान नहीं दे पाते। क्लास के अंदर भी नीचे पूरा उखड़ गए हे। अच्छा, क्लास के अंदर भी दिक्कत है? दिक्कत है। और ऊपर से चघ के, छत से चघ चघ के मतलब ओला लाइट वाइट ला फोड़ देथे। अच्छा। हाँ। छात्र मन फोड़थे कि बाहर के आदमी? बाहर के आदमी मन आके फोड़थे। तो ओला स्कूल के छुट्टी होए के बाद फोड़थे? हाँ, स्कूल के छुट्टी होए के बाद फोड़थे। स्कूल के क्रिकेट उरकेट खेले ला आथे ना तो। क्रिकेट उरकेट खेले ला आथे त छत में चढ़थे। हाँ, हाँ, हाँ। चढ़ जाथे, मतलब ए पास ले ऐसे ऐसे चढ़ जाथे पूरा। पथरा उथरा फेंकथे ऊपर में पूरा। अच्छा। आप जाके देख भी सकते हो। पढ़ाई वढ़ाई ठीक ठाक होथे? हाँ। सभी सब्जेक्ट होथे? अच्छा, प्रैक्टिकल वगैरह कुछ? करवाथे मैम हो। अउ का समस्या बता? बहुत कुछ समस्या है। बता, गिनवा जा के ठा समस्या है। बहुत कुछ। तो बता ना का। पहला सड़क और पूरा ग्राउंड का छत में पूरा उखाड़ दे हैं पूरा। छत ला उखाड़ दे हे? हाँ, फ्लोरिंग ला। फ्लोरिंग ला उखाड़ दे। हाँ, और कौन उखाड़े फ्लोरिंग ला? बाहर के आदमी। बाहर के आदमी कैसे आत होही? हाँ, स्कूल में तुमन रहिथो ना? हाँ, तो छुट्टी होए के बाद 4 बजे। छुट्टी होए के बाद चढ़ जाथे छत में? हाँ, यहाँ पर पूरा चघ जाथे। अच्छा। वहाँ पर पूरा पैर के निशान पड़ा है। हाँ, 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 चढ़े तेखर। हाँ। ठीक, ठीक, ठीक। और पूरा लाइट मतलब फोड़े हैं, ये दो तीन बार चोरी भी हो चुका है। अच्छा, चोरियो हो गए हे? हाँ। शिकायत करे रही थी नहीं? करे रही। तो पकड़ाइस चोर? हाँ। छोटा बच्चा मन करे रही। अच्छा, कौन कौन मैडम सर मन मारथे इहाँ? कोई मैडम सर नहीं मार। नहीं मारे कोनो? नहीं। मारबेच नहीं करे? गलती करते हैं तो मारते हैं भी है। अच्छा, गलती करबे तो मारथे? हाँ। तो बिना गलती कौन मारही गा? कोई नहीं मार। अउ पढ़ाई वढ़ाई बढ़िया पढ़ाथे? पढ़ाई मस्त होता है। के झन शिक्षक है? छः। छः झन। हाँ। कौन कौन सा सब्जेक्ट पढ़थस? इंग्लिश, हिंदी, गणित, विज्ञान, सामाजिक विज्ञान, संस्कृत। हिंदी में स्वर काला कहिथे? स्वर दो शब्दों का मेल को स्वर कहते हैं। संज्ञा जानथस? संज्ञा नहीं जानस? कौन जानथे संज्ञा? बता। किसी व्यक्ति, वस्तु या स्थान के नाम को संज्ञा कहते हैं। अच्छा, इंग्लिश में वो पढ़े हस, टेंस? के प्रकार के होथे टेंस? तीन, मुख्यतः तीन। कौन कौन, कौन बताही? Present, past, future. Present, past, future. Present मतलब का होथे? प्रेजेंट मतलब वर्तमान। वर्तमान। और पास्ट मतलब? पास्ट मतलब बीत चुका है, भूतकाल मतलब। और फ्यूचर मतलब भविष्य का। भविष्य का। और प्रेजेंट टेंस के भी चार प्रकार होथे, जानथस? बता। इंडेफिनिट और negative, interrogative, negative plus interrogative. का होथे कोशिका, बता। कोशिका का तो मतलब पता नहीं। नहीं जानस कोशिका? का पढ़े विज्ञान में, बता। का पढ़े? विज्ञान में का पढ़े विज्ञान में? विज्ञान में सभी चीज़ के पढ़ाई होथे। अच्छा, पर्यावरण का होथे, बता। पर्यावरण जो आसपास के वातावरण। वही पर्यावरण कहिथे। वातावरण ला पर्यावरण कहिथे। वातावरण नहीं, मतलब कि अउ संस्कृत में का पढ़स? बता। वो तो अच्छा, सामाजिक विज्ञान में राजनीति जानथव? राजनीति का होथे? राजनीति का होथे? राज करने की नीति को राजनीति कहते हैं। अच्छा, राज करने की नीति। हमू मन राज कर सकते हैं। हाँ, कर सकते हैं। वही राजनीति। मंत्री बन के राज सब कर सकते हैं। अच्छा, सामाजिक विज्ञान में भी के पार्ट? चार पांच पार्ट। चार पार्ट। के का होथे चार पार्ट? राजनीति विज्ञान, अर्थशास्त्र, भूगोल और इतिहास। का होथे भूगोल, बताया? पृथ्वी के वायुमंडल के बारे में। पृथ्वी के आकार को।